माए, एक 500 रुपये दिए। इब के जरूरत पड़ गई? डिलीवरी बॉय आ रहा है, मन्ने किमे ऑर्डर करया था, उके रुपये देणे हैं। तेरे ऑर्डरां ने खा ली, रोज तीसरा दिन का काम सै तेरा यो। तो फिर के बात होगी माँ, मेरा लोग कमावे है, इब अपनी जरूरत के सामान भी ना मंगवाऊं के? के बात होगी फिर, कमावे तो नू डाया कोनी करे तेरे ढाल। ठीक सै माँ, इब दे दे 500 रुपये। ले जा राखी पे भीतर तै, काम तो करना कोनी, बांध बांध बोथने खड़ी हो जा है। जींस टॉप पहर लागे तो भी थारे सुहान ना होवे। हाँ। देख, के दिन आ रहे हैं, मेरा आदमी कमावे, फिर भी 500-500 रुपये खातर दूसरे आगे हाथ पसारूं। राखी, ए राखी। हाँ नैना। एक 500 रुपये दिए। 500 रुपये के काम पड़ गया? के बात है, इब सारे आगे हिस्ट्री देती हांडूं के, के मन्ने यो काम है, 500 रुपये दे दो। मेरा आदमी कमावे बेबे, और मेरा हक सै। बेबे, छो में क्यों आवे? मैं तो पूछूं ही थी। वो डिलीवरी आला आ रहा है, उसते देणे हैं रुपये। तो फोन ते कर देती नैना, आजकल तो सब कुछ ऑनलाइन हो जा है। तू तो अच्छी चौधरण बनाई, तन्ने तो सारा हिसाब दे देवे। जे मेरे ऑनलाइन में होते तो मैं ना कर दियो, और जे मैं यूज ना करती ऑनलाइन। तो बेबे, मन्ने थोड़ी ना बेरा तू फोन पे ना चलाती, ऑनलाइन ना करती। मैं ल्या दूंगी, 2 मिनट रुक जा, लाऊं मैं। के बेरा किस किस की सुननी पड़ेगी जब वो काम का हो ना। ले। मेरा। और आगे तै ना चुपचाप रुपये ले के दे दिया कर जब मैं मांगू। इबे घर साझे में है, अलग अलग ना होए है। पता नहीं क्यों छो में हो ही रहा है, कोई इतनी बड़ी बात भी ना थी। बेटा। हाँ माँ। घणी वार कर दी आज तो। या तेरी गोरी तो बां बां करके बैठ भी गई दूध कढ़वाण की मारी। तो माँ के करूँ, एक पटा रह रहा था, फिर काल खातर छोड़ू आगे। नक्की हुआ, पूरा किल्लम लग गया पानी। बेटा, दूध तो टाइम सिर लिकड़ै। अरे, के यो देख। के बतलाओ माँ बेटा? मुच्छा, इसके तो पंचायत खत्म कोनी होंदी। बांध के तुर्रा। तो किसे भाईचारे में जाना ही पड़े काम। पंचायत, पंचायत, तेरी पंचायत ने खा लिया हम तो। ए माँ, क्यों रोला मचा रही है तू? सारे डांगरा की धार काट दूंगा आधा घंटा में। काटेगा बेटा तू तो, या तो दिखा ही है। फिर इसने भी तो नू देखना चाहिए, एक आधी कढ़वा दे रे मैंने गैल ला के। बावली बात नहीं कह रहा माँ, जब बालक जवान हो जा ना, बाबू ने नू ही सिंगर दिंगर के नुहारना चाहिए चौधर में। हाँ। ठीक सै, फायदा क्या? म्हारे कद आवेंगे बस सिंगरण के दिन, नू तो बता दे। अरे, इतना दो दो बहू आ रही। बहू आपका काम करे है। इसके सुहान कोनी भाई मेरी। कुकर है सुहान है। वो बाखड़ी भैंस का मन्ने मसा काढ़या दूध, खिंडवा दिया उनका। करता आया सूं मैं, कुसुम भी जा रहा था एक पंचायत में, फैसला करवा के आया सूं। कुसुम भी जा रहा था, तुम भी जाते रहे, तुम्बा तुम्बे बज जाएंगे ये तो सारा दिन। ए माँ, क्यों रोला मचाओ है? अच्छा भला घर चल रहा है, बढ़िया, सबकी में सुख शांति तो है। भाई, मैं तो नू ए कहूँ, थोड़ा बहुत काम कर ले, इतना बुढ़ा भी ना होया। इसने ये दूध वाला काम तो सौंपे दे, मेरे बरगी बाल्टी पकड़ के धर आ और यो काढ़ दे। यो गोबर वाला भी मेरे दे दे काम, मैं ठाठा गेर दूंगा सर पर धर दे। घणा बढ़िया सै फेर। डट जा। शर्म कोनी आंदी। हाँ। मैं 10 बजे तक, 11 बजे तक, 12 बजे तक काम कर लूंगा। बाबू ना कर काम की। ना बेटा, सुथरा लागे। लो कहा बता, काम तो काम का हिसाब तो होगा। सुन माँ, बाबू ने बतेरा करया है, ठीक सै, वो डोड कर दिया, गाबरू करे जा अपनी। तो छोरा तो नौकरी चला जा है, तू रह गया घर का काम करण वाला खेत का। मेरी मेरा हो है माना, जा मेरे तो मन्ने भी प्यारा लागे सै। तन्ने लागे है ना, तो टाइम तो पहले खोले न संभाला राखी, लगदा है तो कोनी। मेरी हिम्मत सै के खोले संभालन की? अच्छा, इब ये खोले भी संभालेगा, खेत का भी करके आया है। ए, बाल्टी ले दे जवान छोरा है। काढ़ी धार, बाल्टी ले दे माँ। काढ़ दे भाई, धार काढ़ दे यार। टिकण कोन दे मन्ने भी आ। तो बाबू, और 1 घंटा पाछा आ जावां, तन्ने बेरा इस टाइम। अरे मन्ने के बेरा था, या आगे कंखाली खड़ी पाओगी मन्ने। कोई बात ना, नू ला के। काढ़ दे धार तू। ठीक सै। के बात, क्या लाग रही है? क्या है कहना लाग रही, अपने कर्मा न रोऊं हूँ। के हो गया? बात बता, बात सवा। कितनी तनख्वाह ले हो महीने की? तनख्वाह तै के मतलब सै तन्ने, मिलदा कोनी किमे? मिलदा कोनी, जदे पूछूं मैं थारे तै। के बात होगी, बात बता ने। थारी माँ 500 रुपए मांगे मैं जाके, नू बोली राखी पे ले ले जाके। क्यों? कमाओ थम, आज दूसरे आगे पसारू। दूसरा? राखी भाभी दूसरी होगी कई बे? ना, दूसरी कोन्या, है तो थारी भाभी, या बात मैं जानू सूं, पर इसका मतलब यो ना है, वा भी मेरे पे हर चीज का हिसाब लेगी। अच्छी बात करे है, बड़े हैं, बड़े का हक बने है, और फिर तेरे पे मांगण में जोर आओगे। ठीक सै, बड़े हैं तो वो ही कमा ले होंगे, रह लिया करो तुम घर ने। सारी हाणा फालतू बात ना करया कर, ठीक सै? तेरी जरूरत पूरी हो ना इस घर में। नो जरूरत पूरी करने का के मतलब सै? भिखारिया की तरह कदे 100 मांग लिए, कदे 50, मन्ने मतलब ना है, मन्ने हर महीने 10-20 हजार रुपये चाहिए। सुन मेरी बात, रुपया ना मिला एक, जिस तरह मिला है ना, उसे तरह मिलेंगे। आगी बात समझ में? किस तरिया? थारा फर्ज बना है मेरे भी शौक पूरे करने का। फर्ज मेरा इस घर खातर भी बणे है, मैं भाई तै न्यारा कोनी चाल सकदा। आगी बात समझ में? तो उनके हाथां में लाला धरोगे? वो के करे थारा भाई सा? खेत में चला जावे, दो रोटी खा के उल्टा घर नै आ जावे है। खेत में जाके सोवे कोन्या वो, काम करे है सारा दिन रात। हाँ। काम करे तेरा जाके। तमे कुर्सी बैठ बैठ आराम तै हो उल्टे, काम तो करते ए कोन्या, काम भी वो ही करे हैं। फिर तो कह दी ना एक बे, तेरा काम कर ले जाके। असल बात तो मेरा ए खसम काम का कोन्या। आ भी जाई आज के साल में। आई। क्या हो गया? क्यों रुक्के मारण लाग रहे हो? क्या रुक्के मार लिए पहले तू बता। वो माँ के पां दबाऊं थी। मेरे कौन दबाऊंगा? तो आपके भी दबा दूंगी, आप घरां रहते हो जब भी तो दबाऊं। हाँ, माँ रोटियां तो रुक्के मारूं था, माँ दे दे दो टिकड़े, फिर खेत में जाना। रोटी तो बना दूंगी, आराम भी कर लिया करो, कदे डांगरां आले में, कदे खेत में, कोई घड़ी घरां भी रह लिया करो। कौन करेगा फिर? तेरा फूफा होगा। तो थोड़ी बहुत देर तो रह लिया करो, आ जाया करो। 9-10 बजे घर आ लियूं, फिर रात में घर आया रहूं सूं, तू सोच दिन में भी सो जाऊं। अफसर कौन ला रहा मैडम, कमाना तो पड़ेगा। वो भाई ड्यूटी पे चला जा है, ये बाबू ने कहते अच्छे कोन लागा, बाबू पंचायती आदमी म्हारा। तो कमाण ने थोड़ी ना नाटूं हूँ, मैं तो नू कहूँ हूँ, थोड़ा बहुत मेरे ते भी टाइम दे दिया करो। सारी हाण आप भी काम में लागे रहो, मैं भी काम में लागी रहूँ। 5 साल हो गए ब्याह ने, कितना टाइम लेगी और? फिर भी देना चाहिए ना, कोई बात भी होती होगी। ले बता दे, हम तो टाल कर दिया, खेत में जाने की तेरी सुनाएंगे, तू बोल। इसी कोई बात ना है। तो आप एक दिन में देखो, बात सुन दिया रहो, कोई बात बतला दिया रहो, ये मैंने कहूँ बता, तो ऐसी कोई बात ना है, तेरा नहीं मेरा बैठ रहा। तो अच्छा, रहते नू बताओ, क्या रोला मच रहा है, क्या सुनी हो रही है? रोला के हो रहा है, बस 500 रुपया के ऊपर बात हुई थी। 500 रुपया? हाँ, वो नैना ने जरूरत होगी। उस बात पे माँ ने मेरे हाथ में दे रखा है सब कुछ। हाँ। कि तू संभाल खर्चा पानी घर का जो भी है, तू देखिए। फिर? उसने जरूरत होगी, मन्ने दे दिए, उस बात पे चिंगर रही है। तो चिंगर क्यों रही है फिर? रुपये दे दिए ना। कह रही है, मैं थोड़ी ना मांगूंगी, 500-500 रुपये के ऊपर हाथ थोड़ी ना फैलाऊंगी। तो 2-4 हजार रुपये उससे एडवांस दे दे तू, ले बेबे धर ले, तन्ने जरूरत हो बरत लिया कर। मैं नाटी थोड़ी ना हूँ यार, मन्ने भी तो लिखने पड़े है। ये माँ मेरे पे बूझ जा तो मन्ने भी हिसाब देना पड़े है। मैं तो 10,000 मांगेगी, वे भी दे दूंगी। म्हारे तो पचोल समझ में आवे कोनी थारे लुगाइयां के। वो मांगे तो मैं दे दूं, मन्ने लिखने पड़े हैं। पकड़ा दिया कर, कौन से न्यारे हो रहे हैं, साझा जा काम से। बात पीसा की कोनी, वा तो नू सोचे मेरे हाथ में चौधर क्यों है, वा नू सोचे सब कुछ मेरे हाथ तो होवे। समझ गया। तो वा चाबी तू उसने पकड़ा दे, नू तो ले बेबे, तू कर ले चौधर। माँ कह देगी, मैं तो दे दूंगी, मैं नाटूं थोड़ी ना हूँ। खा लिए भाई, ये माँ फार्म भरेगी जब तो चाबी देगी। अरे वा चलावे घर ना, तू चलावे, एक के बात से यार, कोई बाहर का थोड़ी है कोई। तो मैं नाटती कोनी, दे दूंगी मैं। एक बार माँ पे कहवा दो आप, कल ने माँ मेरे ते कुछ कहने लगी फिर। तू रहने दे, ठीक से, माँ ना कहेगी, तू चाबी ना पकड़ा दे ना चुपचाप, मैं कहने लगा देता, ठीक से? ठीक से, मैं तो और नू ले बेबे, या चाबी पकड़, सारा घर का तू काम संभाल, मन्ने जरूरत होगी, मैं तो मांग लूंगी। और मन्ने तो बढ़िया है, सिर दर्द ही हटेगी। हाँ, बढ़िया, तेरा टेंशन खत्म हो है। तो मन्ने तो बढ़िया है ना। अगली राजी हो जाएगी, वो कलेश मिट जाएगा। वो बेचारा ड्यूटी करके आवे, उसकी जान ना खावा, के फायदा है? तो मैं तो दे दूंगी, आज दे दूंगी उसते चाबी। दे दे उसने चाबी, नू ले बेबे, तू संभाल नू सारा घर। और पढ़ी लिखी है तू, नुक मन्ने तो बेरा भी कोनी, नुक मन्ने तो, तेरे तो मैं पढ़ी लिखी हूँ नुक। ठीक से, हाँ, बेरा ने के चाल ले जा उसके दिमाग में, मैं तो दे दूंगी। छोटी सी तो राड़ खत्म होने ला रही, और क्या चाहिए? ना, ना, सही बात है आपकी, मैं दे दूंगी चाबी आज। दे दे चाबी उसने। और रोटी ले आऊं इबे? रोटी आधा तो पेट भरे दिया था ना, बात तो आधा और भर देगी। तो आप पे बूझण लागे, मैं तो ले आती। तो मन्ने के बेरा माँ कई देर होगी, फै फै हो रही है माँ, के बात होगी, मैं तन्ने तो क्यों नहीं कह दी? ना, मन्ने कुछ ना किया, आपने लागे मैं कह सकूं? जब ये बूझी है। हाँ, अच्छा, सारी हाण मेरे पे छो मारे जाओ। ला दे रोटी, ला दे। लाऊं। नैना, ले बेबे चाबी। तू राजी रह, देवर के जी ने क्यों कलेश करे थी? तू ए संभाली सब कुछ। ठीक करे बेबे, तन्ने चाबी दे दी। तू तो भी कम पढ़ी लिखी है, तन्ने हिसाब किताब भी ना आता होगा इतना। पढ़ी लिखी की तो कोई बात ना बेबे, घर में कलेश ना होना चाहिए। और मैं तेरे पे मांग लूंगी तो कोई छोटे बाप की थोड़ी ना बन जाऊंगी। कोई ना जीजी, वो भी मैं तेरे की तरह नाटू तो हूँ कोन्या ना कि मैं सवाल जवाब करूँ, दे दूंगी मैं तो रुपये, क्योंकि मेरा बर्ताव इसा ना है ना। तो कोई बात ना बेबे, तू राजी रह, मन्ने तेरे ते कोई गिला शिकवा ना है। ठीक से। और तू ए संभाल लिए। वो तो मन्ने बेरा किसका बरतवा, किसा करना है। माँ, क्या हो गया? क्या हो गया? चाबी क्या खातर दे दी इसते? चाबी के लायक ना है इबे या। इबे देखूंगी मैं इसने, किसे की व्यवहार रखा है या, जब दूंगी चाबी। इसमें देखने की के बात होगी माँ, इतनी देखिए ना हूँ, 4 साल तो मन्ने भी हो गए इस घर में आई ने, और मैं भी अच्छी तरह घर संभाल सकूँ हूँ। हाँ, वो तो मन्ने बेरा किस तरह संभाल सका है, जिसी आई थी ने, इसा ए व्यवहार है, ये रत्ती भर भी कोनी बदल रहा। क्यूकर दे दूं तन्नै चाबी? माँ, सीख जाओगी धीरे धीरे। अर घर में कलेश ना होणा चाहिए, इसनै संभाळा, मन्नै संभाळा, एक ए तो बात है माँ। किसी बात करै बेटी, तू ला री है ना, वो बात ना है। डिलीवरी आले गेट पे खड़े रहेंगे अर सूल ठा देगी मेरे घर का या। कोई बात ना माँ, जिम्मेवारी सिर पे पड़ेगी जब भी तो सीखेगी। दे दे चाबी। तन्नै इतनी भली बणन की जरूरत ना है, तू ए सिखा के ल्याई होगी माँ नै, अर इब सूधी बण के दिखावै है। मन्नै तो कुछ कही ए ना बेबे माँ तै। देख ले कितनी ए मेर ले ले, कह्या करै ना, रंग बदलै है गिरगिट की ढाळ। बस देख ले। माँ, तन्नै तो या अच्छी लागेगी, मैं तो तेरा कितना ए कर ल्यूं, मैं तो तन्नै कदे अच्छी लागूं ए कोन्या। ठीक है, सुन ले मेरी भी, इतने या बहू सै इस घर में, तो इतने मन्नै तेरी चौधर चाहिए भी कोनी, या ए करेगी। चले ना, मूंद दे ताले तूले। खाना खा लिया बेटा? खा लिया। स्कूल का काम कर लिया? अभी करूंगा। करेगा अभी? नैना? इतनी मैं पढ़ी लिखी हूँ कि अपने छोरे नै पढ़ा ल्यूं, इतनी मास्टरनी बणन की जरूरत ना म्हारे आगे। तो मन्नै के करा है नैना? तो क्यां का हुक्म दौड़ावै तू इसके आगे? मेरा छोरा, मैं देखूंगी मेरे का क्या करणा है। तो तेरा मेरे की बात के आ गई, मन्नै तो कुछ अलग समझा ही नहीं। तेरे तो होते कोनी बाळक, नू ना सोचिए कि इसनै अपणे धोरे ही ला लेवेगी अर फेर तन्नै दे दूंगी मैं। ना, मेरा सै यो अर मेरे धोरे रहेगा। किसी बात करै है नैना, अपणे बाळक नै कौन दे देगा अर तू क्यों दे देगी मेरे तै? मन्नै तो कदे फर्क ना समझा, मन्नै तो अपणा ही समझा है। कोई जरूरत कोनी अपणा समझण की, अपणा जाम कै फेर अपणा समझिए। जे इसी होती ना तू भली, भगवान तेरी आते ए गोद भरता। पर ना, इब भी तू उसी है जिसी अपणे घर तै आई थी। तो यो भी तो मेरा ही है नैना, ताई होगी, माँ होगी, एक ए बात है। बस, तू सिर्फ उसकी ताई है, जो अपणे बाळक नै जामै ना, उसकी माँ वा होया करै। अर तू ताई बण के रह, जब ताई है तो उसनै अपणा बणाण की कोशिश ना करै। कोई ना बेबे, गलती होगी मेरे पे, आगे तै ध्यान रखूंगी। बार बार में इसी गलती ना करया कर, ना किसे दिन थप्पड़ मार दिया ना, याद ए रखेगी, गलतियां करणा भूल जाओगी जिंदगी में। तो मन्नै के कही, मन्नै तो लाड ए लड़ाए थे। बस जा, नू सोचै है के तेरा नाम निशान आगे ना चालै, इसका और बेड़ा गर्क कर द्यूं। आए मारणा चाहवै के म्हारे पे? क्यों मारै तड़के तड़क म्हारे गेल माथा? बस नैना, बहुत होगी। मत दिखाया कर अपणा मुंह माथा हमनै, अर ना लाग्या कर मेरे छोरे के नेड़े। नैना, उरै बेटा। बेटा, के कहूं थी तन्नै तेरी जिठाणी नै? या तो बेटा भगवान की मर्जी है तो, हैं? अर फेर वा तेरी जिठाणी सै, बड्डी सै इस घर में, हैं? तो बाबू, मन्नै के गलत कह दी सी? हे बेटी, उसमें थारे में किमे फर्क सै? थाम दोनों बाहणां बरगी, सागी बाहणां जिसी था भी। अर फेर तो उसका इस तरह की बोली मारै, वा रोण लाग रही, बता, हैं? तो रोण आले काम कर राखे बाबू नै। जै वा इसी होती ना, तो आते ए उसकै बाळक हो जावै अर उसके तो होए कोन्या। ए बेटी, उसके बस की बात सै या के, हैं? तो मेरे तै तो पहले आ रही होगी बाबू वा इस घर में। या तो पहले तै आ रही, उसके बस की बात सै के? मैं तो न्यू कहण लाग रह्या बात है। अच्छा, उसकै या चीज हाथ में कोन्या, उसकै चौधर करणी बड़ी बस की है। अर नैना, एक बताऊं बेटी तन्नै, आज ताईं उसके मुंह में तै तू नाम की शब्द भी कोनी लिकड़ी है, अर बड्डी तो बेबे वा तेरी माँ नै बणा राखी है। बाबू, बड्डी वा ना होती, थारे बड्डे छोरे कै ब्याही होगी तो वा बड्डी होगी। बड्डी वा होया करै जो अपणे हर फर्ज निभावै। ये सारे फर्ज निभावै है, अर कितनी समझदार सै। हाँ, बस हाथ में चाबी दे दी तो फर्ज निभावै है। वंशवेल तो मैं ए चला रही हूँगी थारी। बेबे, या तो तम करो सो गलत बात या, हैं? वंशवेल तो बेबे उसकी ना चाली, तो बेबे के भगवान के आगे आपां के कर सकां हम, बता, हैं? नू नहीं बेटी, नू नहीं करया करै, हैं? बस बाबू, तमनै तो उस्से की मेर आवैगी, वा दिखै है सूधी छिपकली, टपका दे थारे आगे दो आंसू, पर मैं सच बोलूं ना, तमनै कड़वी लागू हूँ। ना बेटी, मन्नै तो थारे दोनों में कोई फर्क लगता कोनी, अर अन लाग गया सबनै। और बाकी देख बाबू, ये जोड़े तो मन्नै थारे आगे हाथ, ना तो थम मेरे गेल माथा मारया करो, थारी बहू नै भी समझा दो। सती सावित्री मेरे आगे चुप ए रहवै, मेरे तै दूर रहवै, छक गी मैं थारे तै। ठीक सै बेबे, तम ए जो करोगे, तम ए तमाशा दिखाओगे गाम में, और के करो थे तम ए। तब भगत खोल लिया, बीच मत लिकड़े इसमें तू। भाई, ये बेरा कोन्या था, यो भी खुला है। कित जा है? वो नमकीन बिस्कुट लेके आऊँ। ताले फाड़ दिए भाई, इधर फोन नहीं मार दिया रे। मन्नै बेरा कोन्या, वहाँ के नजारे। जा बतला ले ससुराड़ी है। बैठे उड़ै बाट में, तो नमकीन बिस्कुट मैं ले आऊंगा, जा। ठीक है। और किमे लेणा है, मिठाई मिठाई किमे? नहीं, बस नमकीन बिस्कुट लिए। ठीक सै, ले आ। और बता भाई, सब राजी खुशी तो है ना? राजी खुशी होंदे तो के हमनै आणा पड़ै हो? एक बात बता बाहण, के चाल रहा तेरे दिमाग में? मेरे दिमाग में क्या चाला था? मैं तो दाऊ राजी हूँ, तमने दिखदी कोन्या। तो राजी हो तो तेरा सुसरा फोन कोन करे, ठीक सै? इतनी सुणाई सै तेरे सुसरे ने जो ना हो। हाय माँ, के बात होगी सी? मन्ने तो किमे कही भी कोनी इनते। तो न्यू आई सां बेटी, तू बता के बात सै? क्यां तै तेरे सुसरा ने फोन करया, के बात सै, वा बता मन्ने। तो माँ थम बुलाए हो, थारे ते बताई होगी। मेरे ते तो उनने किमे कही कोनी, मेरे पाछे तो फोन करया है। तो इतनी चौधर की के आग लाग रही है तेरे? न्यू बता दे। भाई। जब दोनों भाई कट्ठे रहण लाग रहे, आजकल कट्ठा कुणबा देखण ने कोन मिलदा, ठीक सै? अर तू है कि न्यारा पाड़न पे लाग रही है सब क्याहें ने। मैं क्याहें ने न्यारा ना पाड़ती, मैं बस इतना चाहूँ कि जब मेरा खसम कमावे तो मेरे हाथ में लाके तनख्वाह धरे। अच्छा, तेरे हाथ में धर देगा तो बड़े बाप की हो जाएगी के? न्यू बता दे मन्ने। फिर अपने माँ बाबू के धर देगा, उनके भी ना धरता। इसी के लाग रहे हो के भाई भाभी जो उनके हाथ में धरे ल्याके ने? तो घर में जो लेणा देणा करता होगा, उसके हाथ में रहेगा ना हिसाब। न्यू थोड़ी है तेरे हाथ में धर दे सब किमे। वो बड्डे है ना, इसका मतलब नू ना है, उनने ज्यादा ज्ञान है म्हारे ते। हम इतनी बोलने की जरूरत ना है। इसी बावली बात ना करे बेटी तू। अच्छा के? ए बर माँ, ठीक है, कोई तो नू चाह्या करे कि म्हारी बेटी खुश रहवे, मेरी मेर लेवो तम आके ने। तो हम न्यू चाहवां तू राजी रहवे, पर सुथरी ढाल। न्यू नी अक सारे पग फेर तेरा हो। अच्छा, तेरा कसूर नहीं हो, न्यू फोन कर कर के ना ये तेरा सुसरा हमने बुलावै सै, या इज्जत की बात सै के, इज्जत करवा राखी सै के तन्ने म्हारी या। ये तो फोन वो भी कर देंगे माँ, जब भी मैं क्यों कर देंगे? तो सुथरी ढाल रहेगी, इनकी सेवा पाणी करेगी, तो लड़ाई झगड़े नहीं करेगी, तो क्यां ने फोन करेंगे, क्यां ने हमने बुलाना? 4-5 साल हो गए तेरे ब्याह ने, आज तक फोन कोन करे, क्यूकर कर दिया? थोड़ी तमीज तै रह ले। मैं भूल जाऊंगा कि मेरा कोई माणस है, मैं नहीं रहूंगा आगे पाछे। सोच समझ के कदम ठाइए आगे। कदम ठाणे में किते बाहर ना जाती भाई, थोड़ा बहुत इन्हें भी समझा के जाओ, मन्ने मन्ने ना कहो। तो मन्ने तो सारे समझा रखे हैं, ठीक सै, होई थी बटेऊ तै बात, पर तू है ना मानती। बटेऊ तो ना समझता, इन्हें तो सारे और रच राखे हैं। देख ले प्रवीण, किसी बात करे है, समझा इसने किमे। कोई बात ना जी, मन्ने तो दाऊ सुथरी ढाल समझा दी, और आगे करे ना तो वैसे खींच के ले दियो, मेरे तो फोन करने की जरूरत ना है। और फिर प्रवीण, भाभी जी अगर छोरा का भी हाथ लगा दी ना, तो भी मिर्ची लाग जाए इसके। झप दे सी खोस ले भाभी धोरे तै। के मतलब बने इसका? के कहना लाग रहा है यो बटेऊ? तो भाई ठीक कहूँ, मेरा है, मैं अपने ना अपने आप पाड़ लूंगी। के बात? ओड़े तै ल्याई थी के? तेरा तेरा है। इनका क्या मैं कोन्या लागता? ना बेटी, न्यू नहीं करया करना। अच्छा कि वो भी तेरे सै, वो के और किसे के सै, वो भी तेरे सै, और ये छोरा भी उनका सै, तू भी उनकी सै। अच्छा, ठीक। उल्टी बात नहीं करया करना बेटा। ठीक है माँ, मैं तो आगे किमे ना कहती, तम तो मन्ने कहा करो। हाँ, तो कहण जोगे काम कर राखी है तन्ने, नाड़ झुका राखी है म्हारी, बैठण जोगे कोन छोड़ राखे इनके आगे। कहता सुथरी ढाल रह ले छोरी, ठीक सै, ना तो भूल जे अक तेरा पीहर सै। अर माँ, किसी बात करण लाग रहा है छोटी छोटी बातां पे? हाँ, छोटी छोटी कोना ये, आगे जाके बड्डी भी हो जाएंगी। जब मैं कहण लाग रही, मैं सुधर जाऊंगी, ना कहूँ किमे भी आगे। अच्छा, ठीक सै तो भाई सै, आराम तै बोलो। अच्छा के? टेटवा जीभ ना बाड़े ली। इन्हें दाऊ समझा दिए। ना, समझा देंगे बेटा, मैं। चलो जी, मन्ने भी दिखा दियो, भैंस भूस कोई नहीं आ रही हो तो ले जाऊंगा मैं भी। न्यू बता दे, मेरी गैल चालैगा, तेरी दादी धोरे रहैगा? दादी धोरे, आपके पास। मेरे पास चलेगा? हाँ। चल तो फिर। चलो। चलो तो जी। आजा भाई। आए नाना, के बात सही बता मन्ने, गई वो तो। ए बर माँ, के बात होवे थी? मेरी जेठानी है ना, वो असली तेरह ताली है, सारी चौधर अपने हाथ में ले रही है। मन्ने तो बेरा ही था, मन्ने तो शिकल तै ही दिख गई थी, तेरह ताली सै वा। बर माँ, एक बात बता, इतने साल हो गए उसके ब्याह ने, आज तक उसके एक बालक नहीं होया, और मन्ने तो इनते पोता दे दिया, फिर भी मेरे हाथ में चाबी ना देते, सारी चीज मन्ने मांगनी पड़े इनते। बेबे, आंख्यां कै पट्टी बंध रही सै, अर घणी तो इसका जमाई कै बंध रही सै। मेरा कै जमाई उनका मैं बड़न ना हो रहा सी यो बिना एक काम का। सारा दिन दही की तरह लगे रहा ऑफिस में, इतना काम करे है, फिर भी। तू मरण दे ना, क्यां ना सुण्या कर, तै तेरा मन की कर, और इसा काम कर बेटी, सांप भी मर जा अर लाठी भी नहीं टूटे। क्यां ना सुण्या कर। तू मेरी गेल है ना माँ? मैं तेरे गेली सूं बेटी, चिंता ही ना कर तू। ठीक सै माँ, बस तू मेरी गेल रहो, मन्ने तो इनकी जरूरत है कोनी। और यो मेरा भाई इतना बोल रहे थे इनकी मेर में, इसने के बेरा सारी बातां का, और इसके आगे के बताती मैं? के बतावे, यो भी किसा ए भी कोनी, किसे कर्म का कोनी, और रहण दे, जाण दे इन्ने। और मैं न्यू कहूँ सूं, आऊँ सूं बेटा। ठीक सै माँ, बोलण लागे ढीमे पेट आला। और उसने के सुहानु जाणे के बेरा के बतलांदी होंगी, के चुगली करदी होंगी। और झूलैगा के बस? हाँ, झूलूंगा। और झूलूंगा, तेरे के जोर पड़ा है बैठे बैठे का आराम तै? हाँ। नहीं? नहीं। पड़ना चाहिए रे। करो, करो। स्कूल का काम कर लिया आज? कर लिया। हैं? नहीं करा। तो नहीं करया? झूठ क्यों बोल रहा है फिर? आ जाएगी वे। पहले कही थी माँ, तुम्हें चालन है। कोई नहीं। और करेंगी। साड़ी सूड़ी बांध दी होगी। हाँ, बोलो। हाँ, बोलो। क्या बोलूँ, आधा घंटा हो गया कपड़ा लेके। कित जाओगे? कपड़ा लेण जावां, हाँ। मैं भी चलूंगी माँ, वो भी मैं तैयार तो हो रही हूँ। हाँ, तू चालैगी, तन्ने देख के तो और 10 रुपये फालतू लगावैगा, क्यों? तन्ने बोलणा ऐसा आवै है। चाल पड़ेगी माँ, या भी के हो गया, हांड आवैगी। किसी बोली बात करे राखी, तन्ने लेणा आवै बेटी, रंग का भी। बात हुई माँ, इस घर की बहू तो मैं भी होंगी, जित मर्जी चाहो उसने ले जाओ हो, मन्ने ना लेके जाते किते भी। इसने सारा ज्ञान सै साड़ियां के बारे में, तन्ने के ज्ञान, तन्ने बांधण का कोनी बेरा, कुकर पिन लगा राखी सै बावली की ढाल। या तो माँ जल्दबाजी में बांध आई, मन्ने नू सोची भात का कपड़ा लेण जावां हैं, लेट हो जावांगे। शॉपिंग करण ना जाते, भात का कपड़ा लेण जावां, इसने सारा ज्ञान सै, भा का भी, रंग का भी, कपड़ा बढ़िया देख के ल्यावैगी। माँ, ज्ञान मन्ने भी है, नू ना या बड्डी है तो हर जगह या ए जावैगी, मैं भी चालूंगी। तन्ने ज्ञान इतना ही है जिद्दी लगाण का, बस। माँ, तू इसने ले जा, ये टाल कर दी। ले जा राखी है, घर का काम कर ले, इतने क्या आए हम, चले। माँ, या चली जाएगी, मैं कर ए, तू आगे ना हो ले, तू तो इसका पोंचा पकड़ रही, तन्ने जाणा हो तो चाल, ना तो हम माँ बेटा ले आवांगे। बकवास कर रही। चल। चली जा बेबे, या ए प्यारी लागे तमने तो। हाँ, लागे सै। अच्छा, मैं तो घर का काम कर ल्यूं और थम शॉपिंग कर के आओगे, किमे भी काम ना करूं, नुए पड़्या पाओगा सारा। ईब सोई ताण के ने। या चौधरण नू हाथ में ना आवे, किमे तो किमे करणा ही पड़ेगा। ईब देखो थम, 24 घंटे खाण पे लागे रहो, किमे ना छोड़ रखे पर। बेटा, दो रोटी घाल दे, वा बरणी बहू तो सुत्ती है, और तेरी माँ सत्संग में गई है। बाबू, बाजार में गई थी, किमे जंग ना लड़ कै आई जो मैं बना दूं। सारी बार बेटा क्यों आग बबूला रहा करो ये? ठीक सै बाबू, बना दूंगी। जाओ बैठ जाओ बैठक में, या तो जाओ सैर सपाटा में, और मैं के नाम का काम करती हांडूं। माँ, माँ, वो छोरे का बेरा नी के हो गया? के हो गया? सांस कोनी आती, मन्ने तो ऐसा लगे वो मर लिया। ए, सत्यानाशन, सत्संग में तै आई हूँ, के बोलण लाग रही सै? के कह है? मर गया? मरया कोनी होगा माँ, इसने मारया जरूर। के बोलण लाग रही सो तम? बेटा, लो बेटा, आँख खोल एक बारी। बेटा, हाथ मत लावे मेरे छोरे के। सांपण, खा गई तू मेरे छोरे ने। मन्ने के करा है बेबे, मन्ने कुछ ना करा। यो जब मेरे धोरे सोवे था, तो तू क्यों ठा के लाई थी इसने? मैं ना लाई बेबे, मेरी आँख खुली। झूठ मत बोले मेरे आगे। जे तेरी इतनी ममता जागे थी ना, तो अपना जाम लेती। मेरी क्यों झोली खाली कर दी तने? बोल, ईब क्यों सुन्नी खड़ी है? मन्ने सच में कुछ ना करा बेबे, मेरी आँख खुली, यो धोरे था। बस, बहुत झूठ सुन ली मन्ने तेरी। माँ, चाहे तो इब या इस घर में रहोगी या फिर मैं रहूंगी, इसने ना मेरा छोरा मारा माँ। के कहण लाग रही बेटी, ये तो के बेरा कुकर कहाणी बिगड़ी, या क्यां खातर मारे थी? इब भी किमे बताणा बाकी रह रह के माँ, इसके धोरे सोवे था मेरा छोरा, और मन्ने तो नू भी ना बेरा किस टाइम ठा के लाई। माँ, मन्ने कुछ भी ना करा, मैं सच बोलण लाग रही हूँ। तू चुप हो जा, या सारी कहानी तन्ने रच राखी है, और कितना झूठ बोलेगी तू? खा तो गई मेरे छोरे ने। क्यों कट कट मरण लाग रही, नू तो बता दो ही मैं। के हो गया रे? बोल इब भी क्या कहे? बोलती क्यों कोन्या? के बात होगी राखी? जेठ जी, इसने मेरा छोरा मार दिया। पूछो इसने, उस गेल के दुश्मनी थी इसकी? छोरा मार दिया? राखी, के कहा? मन्ने कुछ ना करा जी। और कितनी झूठ बोलेगी राखी? तू एक बात बता, मेरा छोरा मेरे धोरे सोवे था, तेरे धोरे क्यूकर पाया? कौन लेके गया उसने? माँ। ठीक है बेटा, छोरा तो मर गया। राखी। मन्ने कुछ ना बेरा सच में जी। या नू देख देख जलै थी, क्यूकर इस आंगण में छोरा खेलै है इसका, मेरे क्यों कोन्या होता? जब मेरी कोख नहीं भरी, तो इसका खेलता होया बालक मैं क्यूकर देखूं? ना बेटी। के कहा है राखी? या तो तू बोलती कोनी। मन्ने कुछ ना करा, मैं सच में कहण लाग रही। ना करा? ये तेरा मुंह पे कहण लाग रही है कि मेरे धोरे सुत्या था छोरा, ये तो किस तरह का राखी? ना बेरा, मेरी आँख खुली जब मेरे धोरे सोवे था वो। हद कर दी राखी तने, जुल्म कर दिया जमा। इब या क्यों बोलेगी? कोई अपना गुनाह करके ना बताया करे। इसका मतलब तो या साची है राखी, छोरा फिर तन्ने ही मारा है। बेटा, या क्यों मारेगी? रोज राख्या करदी या तो ताई। बस माँ, माँ। तेरी ममता देख ली तेरी, इब भी किमे बताणा बाकी रह रह के। बेटी, नहीं मान सकती मैं इसने मारा। राखी, बाकी मन्ने तेरे ते उम्मीद ना थी, इससे पहले मैं तेरे धक्के मारूं, लेकिन जैसे करते तू। आप तो मेरे पे विश्वास कर लो, मन्ने सच में कुछ ना करा, मैं कहण लाग रही हूँ। फिर किस तरह मर गया छोरा? जब इसके धोरै सुत्या, तेरे धोरै किस तरह आ गया, बता? मन्नै कुछ भी ना बेरा। भाई। मन्नै समझ में आ गई, जो कह है ना, वा बात है। ताने मारा करदी तेरै, तेरै बालक कोनी, मेरै बालक सै। तन्नै रंजिश में मारा छोरा, कुछ कोनी। उस बालक के लिए के रंजिश थी तेरी? मन्नै मार देती, जहर प्या देती मन्नै, मैं तेरी आंखां आगै ना आऊं। और ना बेटा, इसके काटण तक किमे ना होवै। तेरा बाप दुनिया के फैसले करै है, यो करेगा फैसला, यो आप देखेगा कि इसमें कितना खोट सै। राखी, राखी, रुक बेटी। बेटी, नू नी जाया कर। अर मन्नै बेरा है, तन्नै ना मारया, उसके कहण तै के हो है? सारे काम होंगे बेटी, तेरा सुसरा औरां के फैसले करै, दूध पाणी छाणै है, तो उसका भी न्याय होगा बात का। अर पकड़्या जागा चोर, मारणिया भी पकड़्या जागा बेटी। माँ, मन्नै इस घर में पूरा जीवन बिता दिया अर मेरे पे इसे इसे इल्जाम लाग गए हैं। मैं इस घर में ना रह सकती माँ। किसी बात करे है भोली बेटी, तू डट तो जा एक बार, हमनै तो भरोसा है ना तेरे पे। माँ ना, इतने बड़े बड़े आरोप लेके मैं इस घर में ना जी सकती। चल तू एक चाहे तो मैं अपने घर चली जाऊंगी, ना किते जाके मर जाऊंगी, ना पर मैं बेटी। ना जाऊं माँ। चल बेटा, मान तू मेरी बात, चल। चौधरी साहब, आप गाम मां के फैसले करो, आप अपने घर के नहीं कर सकते। आखिर नै बेरा पाटणा चाहिए भाई, छोरा किसने मारया है? फैसला तो कर दूंगा मैं, मगर मेरा फैसला गाम राम नै मानना पड़ेगा। बिल्कुल मानना ही जी, मान्य होगा आपका फैसला। सिल्लू। हाँ बाबू। दोनों बहुआं नै भाई, नू कह दे तैयार होके ना और उरै पंचायत में आ जाएंगी। और जो सी नहीं आई ना, नू कह दिए बापू नै कही है गोली मार देगा उसके। जा। ठीक है बाबू। मौसा, एक बात तो बता दो, उनका पंचायत में के करोगे? न्याय उरै होगा बेटा। के हो गया भाभी, रुक क्यां तै गए? देवर, मैं इस तै आगे ना जा सकती। भाभी, तन्नै बेरा है ना, जो नहीं गई, उसकै गोली मारण का कह राखी बापू नै। या क्यों जाओगी? इसने खोट जो कर राख्या है। कोई ना देवर, मैं गोली खाण नै तैयार हूँ, पर मैं ना जाऊँ आगे। किमे बात भी भाभी? चालो ना थम। सुनो। हाँ बाबू। वो राखी कोनी आई? कोनी बाबू, अभी तो। क्यों कोनी आई? बेरा कोनी बाबू। देखो भई, हाथ जोड़ के पंचायत नै मैं कहूँ सूं, फैसला गाया सा हो। के फैसला हो गया? ये छोटनी बहू नै खुद नै छोरा मारया है। बाबू, किसी बात करण लाग रहे हो? मैं अपने छोरे नै क्यों मारूंगी? ना बेटी। खोट तो उसमें है जो वा पंचायत में ना आई। बेटी, गुआंढां के फैसले करूं सूं मैं। फैसले में मन्नै आदमी देखे सैं, कसूरे देखे हैं मन्नै। सुनू। हाँ बाबू। इसका सर काट दे। इब भी हाँ नी भर दी। बता। बोले। वो उस दिन बाबू नै जब मेरे तै रोटियां की कही, राखी सूती थी। आज सही मौका है, कोई भी कोनी घर नै। मैं तो और भी जाम लूंगी, पर इसनै इस घर तै कढ़वा के रहूंगी। बाबू, बात तो या सच्ची है। तन्नै किस तरह बेरा पाट्या कि छोरा इसे नै मारया? ऊत के पां पालणे में पिछण जा बेटा। अगर वा बहू कसूरवार होंदी ना, तो उरै पंचायत में पावै अर वा। कसूरवार होंदी तो उरै पावै अर पंचायत में वा। अर एक सिंगर डोल के किस तरह आगी उरै या? भाई, जिसका छोरा मर रहा हो अर वा सिंगर धज के पंचायत में आ जावै। सही कहा बात तो बाबू। बताओ जी तामी। बात तो सही है। बात तो सही है। ठीक है, हमारा दिन खराब था। राखी। माफ कर दे मन्नै, समझ कोनी पाया तन्नै, गलती होगी मेरे तै। ना जी, आप क्यों माफी मांगो? अगर आपकी जगह और कोई होता तो वो भी यो ही समझता। सही है तेरी बात राखी, पर इतने साल साथ हो गया आपां नै, इतना भरोसा तो मन्नै तेरे पर करना चाहिए था। तू गलत ना कर सकती कदे भी, पर क्या करूँ? कोई बात नहीं बेटा, मन्नै तो बेटा राखी तेरा भरोसा था। कोई बात कोनी बेटा, कच्चा मन ना करो, जो होगी सो होगी। ये छोरे नै तो ल्यावां कड़े तै, चंडाल ने जो गलत काम कर दिया तो भाई। बाबू, बेरा के है, सारी हाण तो म्हारे धोरै खेल्या करदा, इस धोरै कदे मेरे धोरै, हम तो नू भी भूल गए थे कि उसका छोरा, हम तो अपना ही समझा करते। मन्नै तो कदे दूसरा समझा ए कोनी। पोता तो मेरा भी था, दुख मेरे कोनी सै बाबू, पर मैं तो नू सोचूं कि लुगाई कितनी गिर सकै है, घर की चौधर लेने खातर अपने खुद का बालक नै मार सकै है। इससे बड़ा जुल्म तो क्या होगा ही? चंडाल है भाई। राम राम भाई सारां नै। राम राम भाई। वीडियो तुमने देख ली। मेन चीज या है कि लुगाई का दिमाग घूम जा ना, कुछ भी कर सकै वा। अपना छोरा मार के इधर सुआ दिया, रियल स्टोरी है। कदे कोई ना सोचो भाई न्यू काट दे, नहीं, बिल्कुल रियल स्टोरी है। अपना छोरा मार के इधर सुआ दिया ताकि इस पे इल्जाम लगे ना, घर तै काढ दे, फिर तेरी चौधर है। सोचो आप। क्योंकि तो खुद का कलयुग है, कलयुग में आज के टाइम में कुछ भी हो सका है, किसी भी रिश्ते पे विश्वास नहीं है। हाँ, जो खुद का बालक नै मार के इसा कर सका, फिर कड़ै रह गया, कुछ नहीं रहा भाई। तो अपना इन चीजां तै बचो, कुछ नहीं है चौधरपणा में। घर बढ़िया सुख शांति चलना चाहिए, ठीक है। या करे चौधर जी, वा करे, के फर्क सै? घर चलना चाहिए, बड़ी है, बड़ा का हाथां में यार चौधर भाई, हमने तो न्यू ही देखा है। बड़े को बड़ा समझो भाई, छोटे को छोटा समझो, सबका आदर करो। जय हरियाणा, जय हरियाणवी।